अरे, बिहनहा हो गे रे। अरे साले रे। मार, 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 मार। ए, मार, मार। अरे निपोरी, क्या करूँ, अभी गोबर कचरा करके आया हूँ, उधर जा रहा हूँ मैं। निपोरा लइका का देख रही हूँ मैं, अभी पढ़ रहा है कि नहीं, उठा है कि नहीं। ए दाई, मोर लइका पढ़त हे रे, पढ़ बेटा पढ़। का हो गे वो? तोर बर चाहा बना के लात हँव मैं ह। तेरी टूरी को भी बढ़िया पढ़ा रे, मोटमोटी अच्छा, मेरा टूरा तो बढ़िया पढ़ रहा है। तो फिर चल रखती हूँ, जा रहा हूँ, मेरे लइका के लिए चाहा बनाऊंगी मैं। ठीक है, हाँ, जा निपोरी रख। गुड्डू के मौसी आहे पलना झुलाए। निपोरवा। साले बाप से पंगा लेबे अपन। अरे मैं तो तोर दई हूँ ना, चुपचाप पढ़ाई कर, वरना हाथ गोड़ तोड़ रहा साले। अरे मैं तो असाइनमेंट ला भुला गे यार। रुक, सौरभ ला फोन लगात हूँ मैं जल्दी। पर धोखा कहूँ देना रिहिस ता। अरे, एक काबर फोन करत हे? हाँ यार गौतम, बता यार। हाँ सौरभ, असाइनमेंट बना डारे यार। असाइनमेंट? काला कथे यार असाइनमेंट? अरे पगला, अरे जो सर ह दे रिहिस ना इतना मोटा मोटा गड्डी पन्ना के, वही तो असाइनमेंट कथे रे। अरे हाँ, अरे ओला तो मैं गुलाब ला खा देहेंव यार, ओकर बेच के यार। अबे कैसे आदमी हस तैं रे? अरे का करबे यार, भूख लागत रहिस त बेच के खा देहेंव यार। भाई अब कैसे करबो बता तो, असाइनमेंट बनाए बर। अरे सुब्बू हा थोड़ा थोड़ा जानथे, मोर से नहीं जाने पढ़े, पर थोड़ा थोड़ा जानथे। चल झूठा। अरे हाँ, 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 सुब्बू ला फोन लगा, कॉन्फ्रेंस कर ओला। नहीं। हाँ, ले लगा मैं। अरे, ये कुकुर के फोन आथे रहा, देखत का का। हेलो। हाँ सुब्बू। हाँ, बताबे। सुन ना यार, अरे यार, हमन के असाइनमेंट ला बना देना यार। बा, अरे तुमन कुकुर असन किंदरत एती ओती, पबजी खेलिहा, फ्री फायर खेलिहा, मैं तुमन के असाइनमेंट लिखहूँ। सुब्बू, कैसे गड़ पार के बात हे, याद हे धन नी धन, तोर बाबू ल बताए पड़ही। गोबर्रा के टूरी संग मिलत रहे तेला। अरे, अरे भैया, मैं तो मजाक करत यार, तुमन तो मोर भाई यार। वीडियो धरे हो बेटा। अरे, हाँ, हाँ, ले ना, लिख दे, ले आबे, ले आबे, हाँ, लान दे। हाँ, ले ना, छोड़े आ जाबो हमन, हाँ। हट, साला कुकुर मन के फोन ला काबर उठाए रे मैं, पूरा दिमाग खराब हो गया। होइस रे, हाय। अब कुकुर मन ला फोन लगा दे। अउ लइका ला खेलाबो वो सबो माई पिया। ये साले वीडियो बना नहीं देवे रे कभू रे। हेलो। हेलो। हाँ, बता बे। हाँ बे, हो गे तुमन के असाइनमेंट, लेग जाबे। का कहे? अरे नहीं भैया, तुमन के असाइनमेंट हो गे, कहा तुमन लेग जाबे। हाँ, ले चल, मैं आ जाता हूँ। हाँ, हाँ, ले चल, ठीक। ले, सौरभ ला फोन लगा देता हूँ। हेलो, हाँ सौरभ, अरे असाइनमेंट ह बन गे हे, ओला लेहे जाना हे। हाँ, ले चल, मैं अभी आत हूँ, अभी जाबो, वही चंगत ला जमा करत आ जाबो। ले चल, ठीक है, आत हूँ मैं। अरे, अच्छा से लिखे होही धन नी टूरा। लिखे होही यार, अच्छा से मैं जानत हूँ। बहुत गधा आदमी मोला लागत नहीं है, पर देखबो। लिखे होही यार, चल देख ले, काम चल। सुब्बू, कहाँ हस यार? हाँ, आथे, आथे। अले भाई, तुमन के असाइनमेंट। बढ़िया लिखे हस ना? ना तो बाबू ल बताओ वीडियो ला। ना, ना भैया, एडिट कर देना वीडियो ला। का वीडियो? हम तो करत नहीं वीडियो ला। बस डरवात रहे असाइनमेंट लिखही कहिके, अब काम तो हो गया। चीटिंग करता है तू। भागा बे, साले हो, निकला एमे ले। चल भाई, चल, चल, गुस्सा जाथे यार। यार, सुन ना, हम घर काबर जात हन यार, सीधा सर जगह चल ना, जमा सही बात यार, जमा कर दे, टेंशन खत्म। भैया, सर जगह जाबो, चल। चल। अरे, तैं असाइनमेंट के टेंशन झन ले, तोर असाइनमेंट ला तो मैं लिखवा दहाँ, लिख दहाँ अच्छा। ले चल, ठीक हे, दे, टूरा मन आत हे कक्षा के। हाँ। चलो सर, तो चलो। हाँ। मैं गो आउट सर। का कहे रे? अरे सर, ये कहे नहीं जाए साले हा। मैं गो आउट सर। अरे मे आई कम इन कथे, तेकन पढ़ाओ, तेकर बावजूद भी नहीं समझ में आए तुम्हारा रे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा, चल। आ जावा, आ जावा। सर, हमन के असाइनमेंट ला। या, तुमन लिख डारे का रे? तुमन से तो ये उम्मीद नहीं रहिस हे। ओके। चला, ठीक। मेहनत करत हन हमन। कतना मेहनत करत हे, दिखते नहीं सर तुमन ला। लेवा, चला, ठीक हे। तुमन के एक झन संगी कहाँ गे रे? सुबुआ? अरे, वो अपन सेटिंग करे उठाथे सर। ए सर, कुछ पढ़ाई लिखाई नहीं करे अभी। ओला तो मैं तो बतात हूँ। आए तो दे ओला तो। हाँ? ओला का बताइए सर, ओला? हाँ, हाँ। हमर सही मेहनत करथिस ना, तभी कत्ता आगे जाथिस। आए दे ना ओला, मैं बतात हूँ। हाँ सर, हाँ। ले बच्चा, ना खावा। खाए बर नहीं पाए हो, कहूँ करत हर तुमन रे। तुमन ना पाला हो। अबे, चना भाजे रे। मोला, मोला, मैं ना। मैं ले, मोला। तुमन ला रे। अरे, अब मस्त असाइनमेंट तो जमा हो गए कदे, अब वो तो घूमे फिरे जात हो यार। त ओ बुधारू, बुधारिन पटिस गा। ये यार, ये दे नंबर दे। ऐसे? ओ। दे ना त गा, महूँ ला ओकर नंबर, भारी जरूरत रहिस महूँ ला। भैया, नंबर। अरे, महूँ तो पढ़े नहीं जानव गा, अब काकर करा पढ़ाबो एला। ओ दे आत हे लइका, पढ़े कस लागत हे ओ दे। या, बुला, बुला, बुला। एती आ तो गा दाऊ। हाँ बाबा, आथो गा। का हो गया? हाँ बाबा, का हो गया गा? देख तो दे ला, पढ़ के सुना। हाँ, पढ़े तो मैं नहीं जानव गा। कौन सा क्लास में हस दाऊ? क्लास में मतलब बाबा? देखे गा सियान। अच्छा गा कक्षा? 10वीं कक्षा में हों गा। देखत हस आजकल के टूरा मन ला, 10वीं कक्षा में पढ़े नहीं जाने। जाना। बड़ा मरने यार। तैं तो गुरुजी के बेटा हस ना का? हाँ बाबा। गुरुजी के बेटा हो गए, पढ़े नहीं जानस, देख तो। चल, चल, रेंग एमे ले, नहीं जानस त तैं। देखे गा सियान। टूरा तो चाट के जाही, नहीं बाँचे। अरे, आज तो रिजल्ट आने वाला रहिस यार, रिजल्ट चेक कर लेथों। सुबह तो लिखे रहिस असाइनमेंट ला, अब कैसे लिखे हे, ओकरे नंबर कैसे आहे? अरे, मोर 95%। तारा गौतम के चेक करत हूँ। अरे, ओकरो 95। तारा सुब्बू के ला। अरे, एकर 90% आहे। रा गौतम फोन लगात हूँ। हेलो, हाँ गौतम, अरे रिजल्ट आ गे तोर, मोर 95% आए, सुब्बू के 90% आए। अरे ओकर बाबा बड़ भाषण मारत हे, चल ना मिठाई खवा जाबो ओकर बाबा ला, बताबो हम पास हो गए, 95% आए कहिके। चल आ जल्दी। आओ बाबा, राम राम। बाबा, तो बाबा। खुश रह, खुश रह। पाला जी, पाला। मिठाई दे बाबा, मिठाई दे। ठीक है। ले खा गा। मैं बताऊँ खा गा। हाँ, तुमन पास नहीं होए हो का रे? मोर नाती हो तो 90% लाए हे। अरे, तोर नाती ला 5% ज्यादा ना, 95 ना, 95। हाँ। तोर नाती का भोकवा, पढ़े लिखे जानथे का तू? अरे। भाषण में आता है ना, मोर संगी देख, 95% लाए हे। आइटम में कुछ आ जानथे, और फ्री फायर खेले जानथे बस वो। ता, ताना मारथा हमन ला। आजकल के युवक हमन उभरता सितारा हन। ओहो। चल रे। कका मेहरबान त चोदू घलाव विद्वान। म्यूजिक। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दिहा, सब्सक्राइब कर दिहा, कमेंट कर दिहा, शेयर कर दिहा अउ घंटा ल दबा दिहा। कका मेहरबान त साले चोदू घलो विद्वान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।